आज रहो सबके गीत सुनाए जाता नहीं। खेसारी भाई गौलर लनार से 2009 में गीत बहुत बढ़िया रहे। बौरुका के तो सभी के प्रचार करेला, लेकिन ई मलका के तो केहू प्रचार ना करला, तो गीत हमरा जियाद पड़ल हवे। देखियो गीत ई दुनिया में हम रउआ कुछो नहीं सन कर सकत, करेलन उ है, लेकिन नाम मनुष्य के दे देलन। उनकरा इशारा के बिना, उनकरा मर्जी के बिना एगो तीन ना डोलला, तो हमरा रउआ मुँह में के जबान कैसे डोली, सब उहे करेलन। तो खेसारी भाई वो गीत गौले रहलन कि हंसेला तू ही हंसावेला तू ही, हंसेला तू ही हंसावेला तू ही, दर दर के ठोकरे खियावेला तू ही, दर दर के ठोकरे खियावेला तू ही। अर्जुन के बेटा रहले वीर बलवान हो, समय के कारण कोइले युद्ध घमासान हो। अर्जुन के बेटा वीर बलवान रहले, जानवर लड़ाई लाग गई, अर्जुन ना रहले तो भीम पूछत रे कि रोवत रे, सोचत रे कि आज भैया रहतन तो लड़ाई होई। तो मनु कहलस कि चाचा काहे रुआ रोवत नहीं, आ तो लड़ाई करे के बावे, फाटक तो तुड़े के हमनी के जानते नहीं सन। तो कहलन कि अरे चाचा हम बानी, जौना बेरा हम पेट में रहनी तो पापा माई के कहानी सुनावत रहले, तो 6 गो फाटक तो तुरे का हम ही जानत नहीं, तो हम ही तुर दे। तो भीम कहलन कि अरे बेटा जापस, अगर तू 6 गो दुआरी तुर देब फाटक, तो 7वां तो अपना गादा से मार के तुर देम। लेकिन देखी होत का बाबा कि अर्जुन के बेटा रहले वीर बलवान हो, समय के कारण कोइले युद्ध घमासान हो। बिगाड़ेला तू ही बनावेला तू ही, दर दर के ठोकरे खियावेला तू ही, दर दर के ठोकरे खियावेला तू ही। ओ समय के बात बा कि तोह के याद को के रोवत रहली नारी, केहू ना बचावल जब खिंचाते रहे साड़ी। ये महाराजो बेरा के 5 पांडव लोग के सामने एगो अबला नारी के साड़ी घिंचाता, लेकिन वो जी केहू नहीं खे बोलत कि दुशासन काहे ई साड़ी घिंचता। बार बार भगवान के द्रौपदी बुलावत तारी, लेकिन नहीं खन आवत। भगवानो कब आवलन, जब ले आप तो निर्भर हम तले ना वही हन। आ जब कहलिए खाते सड़िए धऽ के बुलावत तारी कि ए भैया आ जा, तो कृष्ण ना अइले। जब दोनों हाथ छोड़त तारी, कहत तारी कि भैया इज्जत बाची तो तहार जाई तो तहार, तो कृष्ण जी के सहारा हो गई के कर द्रौपदी के। तो जी के कहा गल कि नारी बीच साड़ी की साड़ी बीच नारी, आया के दुशासन के मार दहले। तो कहे के भाव बा देखी भैया कि तोह के याद को के रोवत रहली नारी, केहू ना बचावल जब खिंचाते रहे साड़ी, खींचेला तू ही पेन्हावेला तू ही, दर दर के ठोकरे खियावेला तू ही, दर दर के ठोकरे खियावेला तू ही। अगर गीत अच्छा लागल हो के तो भैया सब्सक्राइब करम लो, निमन बातों कहल बानी। अगर यहीं तो सपोर्ट करम लो, तो ये एगो छोट भाई रोलो के कुछ मनोरंजन के लायक गाई जितने सने टूटल फूटल आवाज़ भावे सब भैया लोग के गुड़ छुए बोला।